नमस्कार, स्वागत और झारखंडी जोहार करोयन तोहन के गोप्स क्लासेस पर। जैसन कि तोहन के पते हतोन कि छैयर कहानी संग्रह में अब हम इनके तीने गो कहानी पढ़ना होन, जेकर में कि छैयर कहानी के हम वीडियो डाल दिले हियोन, MCQ बोनेक लोर के भी डाल दिले हियोन। और आज जे तीसरा कहानी होन हम कैसे जियब, ओकर भी आज एकदम सुंदर जे क्वेश्चन होन, एकदम एक्सपेक्टेड क्वेश्चन हो, जे एकदम एग्जाम में भिड़िए जीतोन, वैसन क्वेश्चन बनाए के लान ले हियोन। तो चला ई कहानी के पहले समझो ये कि हम कैसे जियब कहानी के मतलब का है। तो देखा ई जे कहानी होन हम कैसे जियब, ई एक ऐसन औरत के कर कहानी होन जेकर मर्द जे है वो नक्सली और पुलिस के मुठभेड़ में मराए जा है, मतलब ओकरा गोली मार दो हथिन नक्सली। और जब पुलिस के बीच में मुठभेड़ होए, मतलब ई नक्सल से संबंधित एक कहानी हम बोल सको हियन, एक कहानी लगन जेकर में कि जे डमरू रो है वो ई कहानी में सबसे बड़ा मतलब ओकरे पर आधारित ई कहानी होन, जेकर चलती जे एकर परिवार रो है वो बड़ी कष्ट में चल जा है। और दूगो बेटी एक बेटा रहोथिन और अखिन के जीवन यापन करना बड़ा मुश्किल हो जा है। तो एकर में यह चीज़ देखावल गेल हन कि कैसे ओकर पति के मरे के बाद जे चुनिया है जे ओकर पत्नी लगे से बड़ा कष्ट में जियो है, और कैसे अपन बाल बच्चा के दारू मोध बेच के और पढ़ावे के कोशिश करो है ने। तो चला यह समस्या पर आधारित ई वीडियो है, जेकर में कि अगर मुख्य पात्र के बात करबा तो एकर में रामेश्वर बाबू हथुन, है ने। और जे रामेश्वर बाबू और एकर काका काकी लगथिन के एकर रघुनाथ के, है ने। तो चला ई कहानी के हमें MCQ देखो ये। तो पहला जे MCQ हन तो इनके सामने से आए गलन का हन। तो पहला MCQ हन कि कहानी हम कैसे जियब कौन समस्या पर लिखल गेल है। तो देखा ई जे समस्या अभी बताइए दिलियन तोहन, ई जे समस्या लिखल गेल हन वो लिखल गेल हन उग्रवाद के समस्या, है ने। तो एकर सही जवाब होई तो बी उग्रवाद। चला दूसरे सवाल के जवाब दहा तो फटाफट। के हित कुटुम्ब से मिले जुले भेंट मुलाकात करे लेल निकलल रहत और केते दिन ले। तो देखा महेश्वर और पार्वती जे दोनों पति पत्नी लगथिन वो निकलल रहथिन 10-15 दिन के लिए कहाँ हित कुटुम्ब से मिले खातिर। तो चल जाथिन केकर पास, रघुनाथ के पास मिले ले, जे कि रघुनाथ के दोनों काका काकी लगथिन। तो चला तीसर सवाल के जवाब दहा तो मुरपाय महेश्वर के, है ना, कहे के मतलब हन कि मुरपाय महेश्वर के खाली स्थान रहे हलथिन, है ना। तो मुरपाय में महेश्वर के रहो हलथिन, तो महेश्वर के एकर गोतिया भतीजा रहो हलथिन महेश्वर के, है ने। तो डी हो जतन सही जवाब, गोतिया और भतीजा रहो हलथिन मुरपाय में, ने। तो मुरपाय गांव ही गेल हलथिन महेश्वर और पार्वती। चला चार कर जवाब दहा तो केव मुरपा कधियो नी आयल रहे। तो कौन हलै जे मुरपा कभी नहीं गेल हलै। तो ई जे हलन महेश्वर बाबू जे हलै मुरपा कभी नहीं गेल हलै, है ने। सही जवाब हो जतन। पाँच कर जवाब दहा तो पुरखा आयल हथिन सेले झपा झैप तीनों साइस पुतो गोड़ लागलथिन, हियाँ पुरखा के हके। तो यहाँ पूछल गेलन कि यहाँ पुरखा के लगा, केकरा बोलल गेले पुरखा। तो देखा एकर में जो पुरखा बोलल गेलन वो महेश्वर और पार्वती के बोलल गेल हन। छठा कर जवाब दहा तो का बोलल गेल है, केकर लेल महेश्वर और पार्वती महादेव और पार्वती जैसन भगवान रूपे खड़ा है गेल रहलथिन, केकर लिए। तो रघुनाथ के लेल, रघु के बहु पत्नी के लेल। तो एकर होई तो सही जवाब बी रघु के पत्नी के लेल, है ने, कर सही जवाब। चला सात कर जवाब दहा तो रघु बहू के कौन बातें चिंता सतावे लागल। जे रघु की पत्नी जे हलै ओकरा कौन बात सतावे लगलै, ओकर यह बात सतावे लगलै कि काका काकी कर आवा भगत, मतलब काका काकी बड़ा बहुत दिने बाद आयल हथिन तो के कैसे आदर सत्कार और सेवा करबै, का खियैये का पियैये, से बड़ी ओकरे खातिर चिंता हो गेल हथिन, है ने। तो एकर जवाब होई तो बी सही जवाब होई तो एकदम। तो चला। 8 कर जवाब दहा। तो देखा ई ऐसन क्वेश्चन बनाए के लान योन कि एकदम जे सचिवालय एग्जाम होन ओकर में हम तो बोल दो भिड़िए जीतोन, तो तनी बढ़िया से याद कर लिया, देख लिया, कहानियाँ के समझ भी लिया। तो चला 8 के जवाब दहा। तो एकदम रघुविक बहू के ननद के नाम की हलै? जे रघु की बहू के ननद हलै ओकर का नाम हलै? तो ओकर नाम हलन का मोहरी हलै, है ने, मोहरी। कहानियाँ तनी बढ़िया से समझ लिया। चला 9 कर जवाब दहा। तो रघुनाथे के बहू काका काकी के की पिए आगरा विनती कर लै? तो रघुनाथे के बहू जे हलै, जे रघुनाथ के पत्नी हलै, वो अपन काका काकी के पिए खातिर का विनती कर ले, आग्रह कर ले? तो सादा माठा का कोशिश कर ले, सादा माठा जे दूध के बनल रहे ओकरे। तो चला 10 कर जवाब दहा। तो के जन्मे बोर्ड रहता हूँ गोड़ छुई के गोड़ लागले, है ना। मतलब कहने का मतलब यहाँ है कि कौन जन्म से भी है ना बड़ा था, फिर भी वो पैर छूकर आशीर्वाद लिया, पैर छुआ। तो वो जे हलन कौन हलन? तो रघुनाथ जे हलै, रघुनाथ वो महेश्वर बाबू से बड़ हलै, लेकिन फिर भी ओकरा पैर छू के और गोड़ लागलथिन। चला 10 कर जवाब फिर से देखा। 10 जे होन ने 2 बार लिखाई गलो, लेकिन क्वेश्चन अलग अलग होन, तनी देख लिया। तो महेश्वर और पार्वती के घूरे खातिर कईगो दिन एक प्रोग्राम है ने हलै। तो महेश्वर और पार्वती के घूमे खातिर 10-15 दिन के प्रोग्राम हलै। तो 20 सही जवाब हो तो। 11 कर जवाब दा। तो टैक्सी गाड़ी देखी के सभी मर्दाना कौन वजह से भागी गेला, लुकाई गेला? तो देखा वो गांव में जैसे टैक्सी पहुँचले तो ऐसा हो हले कि जब पुलिस पहुँचो हले ने तो सब लुकाई जालथिन वो गांव में और सब छिप जालथिन। काहे? ये सोचलथिन कि पुलिस जब अतोन तो हम इनके नक्सली समझ के, नक्सलवाद समझ के और उठाए के ले जीतोन। तो है खातिर पुलिस जब कोई जीप आवो हले, कार आवो हले, गाड़ी आवो हले, तो सब अपन अपन घर में लुकाई जालथिन, छिप जालथिन, है ने। तो एकर में यह बोलल गेल होन कि टैक्सी गाड़ी देखी के सभे मर्दाना कौन वजह से भागी गेला, लुकाई गेला? तो बताइए सको हा, पुलिस के डरे, MCC के डरे, कधियो है ना, कधियो गाड़ी नी देखला हेल सेले महेश्वर के डरे। तो देखा पुलिस के डरे सब लुकाई गेल हलथिन। केकर डरे? पुलिस के डरे। चला 12 कर जवाब दहा। तो ई MCC और पुलिस कर झगड़ा में हम गरीब सब पिसाई लगल हूँ, ईटा के कहले, है ना। तो ये बात के कहले कि ये पुलिस और नक्सली के झगड़ा में हम सब में पीस रहे हैं, ये बात कौन बोला? तो ये बात जो बोलन वो बोलन रघुनाथ बाबू महेश्वर बाबू से, है ना। जब अपन दुखड़ा सुनावो हले तखन महेश्वर बाबू के बतैले। चला 13 कर जवाब दा। तो महुआ दारू पिए के लेल रघुनाथ काका संगे हेड टोला पहुँचला। हेड टोला कर नाम हकै। तो हेड टोला के का नाम लगे? तो हेड टोला के बेदिया टोला नाम लगे, है ने। 20 सही जवाब हो तो बेदिया टोला। चला 14 कर जवाब दहा। तो बिना देर कर ले कर्मी माय के की नाम है? तो जे कर्मी माय हलै ओकर की नाम हलै? तो ओकरे नाम हलोन चुनिया, जेकर पति जे है ने मुठभेड़ में मर गेल, अभी कुछ देर पहले बतलियो। चला तो 15 कर जवाब दहा। तो कर्मी माय की बेचे हला? तो देखा कर्मी माय जे हले दारू मोद बेच के और अपन जीवन यापन करवलथिन, रोजी रोजगार चलावलथिन। 16 कर जवाब दहा। तो हम कोनो बाधा विघिन नी देबो तो खो पी कोनो मना नखो, है ने। तो खो पी कोनो मना नखो के कहला, है ने। तो ई बोललै महेश्वर बाबू केकरा से? रघुनाथ से कि तो खो पी हमरा कोई दिक्कत ना, कोई बाधा विघिन नहीं डालबो। चला 17 कर जवाब दहा। तो चुनिया के घरक मालिक कैसे मोरल हलै, है ना। तो जे चुनिया के घरक मालिक हलै, ओकर पति हलै, वो कैसे मर गेल हलै? तो हिनके बतैलियन कि MCC आर पुलिस मुठभेड़ में मारा गेलै, है ना। तो एकर जवाब हो जतोन सी हो जतोन एकदम करेक्ट जवाब। 18 कर जवाब दहा। तो का जवाब दबा कि गुरुजी बेचरंगी बड़ी दुखे जिए लागल ही, है ना। ईटा के केकर ले कहला? तो देखा ई जे है रघुनाथ बाबू बोलो है केकर से? महेश्वर बाबू से। कि गुरुजी बेचरंगी बड़ी दुखे जिए लागल हिक। ईटा के केकर ले कहलै? तो रघुनाथ बोललै चुनिया के लेल, है ने। तो बी होई तो एकदम सही जवाब। चला तो 19 कर जवाब दहा। तो चुनिया के मरद के हलै? तो चुनिया के मरद हलै डमरू, है ने, डमरू याद रख लिया, डम डम डमरू। चला 20 कर जवाब दहा। तो चुनिया के कई गो छुआ पुता हलथिन? तो देखा चुनिया के छुआ पुता कई हलथिन? तो दूगो नुनी, एक नुनू, दूगो नुनी, दूगो नुनू, एगो नुनी, एगो नुनू, एगो नुनी। देखा यहाँ नूनी के मतलब हो गलो बेटी और नुनू के मतलब बेटा। तो एकर ए जे जवाब होन ऑप्शन ए वो सही हो जतोन, दूगो बेटी और एगो बेटा। तो दूगो नुनी एगो नुनू। 21 कर जवाब था कौन गलत है? तो देखा चुनिया बेटियन के स्कूल भेजे हलित। तो देखा चुनिया जे हले इतना गरीब हले कि दो वक्त के रोटी खाना मुश्किल हले, दारू मौत बेचो हले तब खा हले पियो हले, तो ई नाय भेजे पारो हले, है ने। तो ई स्कूल जे है अपन बेटी सबके नाय भेजे पारो हले, तो ई गलत हो गेलो। आर देखला आगे चुनिया के बड़की बेटी छगरी पठरू चराबो हले, ई सही बात हो न, चुनिया के बड़ी बेटी हले से छगरी पठरू मतलब बकरी उकरी चराबो हले। और सीम का लिखल गेल हन चुनिया के छोटकी बेटी घार ओगरे हली, है ना। तो चुनिया के छोटी बेटी का करो हले? तो घार ओगरो हले, है ना। एकर में डी हो जतन मान ले कि इनमें से कोई नहीं। तो देखा एकर में तो ए सही जवाब हो जतन, क्या कि यह गलत होन, गलत पूछ ले होन ने कि चुनिया बेटियन के स्कूल भेजे हले, ई भेजो ना हले, तो ई जवाब हो जतन गलत। चला 22 कर जवाब दहा। तो धांगरीन मैंने हेवे पारे। तो धांगरी माने का है वो है? तो देखा यहाँ कामीन मतलब हो गलन वही जे महिला सब काम करे वाला रहथिन, जे रेजा रहथिन, ओकरा कामीन बोलल गेल है और ओकरे धंगरीन बोलल गेल है। कमिया मतलब जे पुरुष करोथिन काम जे है ना, ओकरा कमिया बोलल गेल है, जकर से घर में काम उम करावल जा है ना, कोई भी लेबर उबर के, तो ओकरा कमिया। तो देखा एकर में सही जवाब हो तो कामीन, है ना, कामीन। चला 23 कर जवाब दहा। तो के रात दिन सोचे हला हम जियब कैसे, है ने। तो के सोचो हले रात दिन कि हम कैसे जियब, है ने, मैं कैसे जीऊँगी, कौन सोचो हले? तो ये चुनिया सोचो हले, काहे कि ओकर जे मरद हले वो पुलिस और केकर मुठभेड़ में, नक्सली के मुठभेड़ में मर जाए, है ने। चला 24 कर जवाब दहा। तो हम जियब कैसे कहानी में उग्रवाद के की समाधान बतवल गेल है? तो देखा जे कहानी हम जियब कैसे होन एकर में कोई समाधान नाय बतावल गेल होन। जे कहानी लिखल गेल है जे राइटर के द्वारा, केकर द्वारा लिखल गेल होन, तो एकर में कुछ नहीं बत। तो इनके कमेंट बॉक्स में बताना होन कि ई जे हम जियब कैसे ई कहानी कौन लिखले है ना। हम खाली बता दो होन कि जे लिखले होन वो रामगढ़ के लारी के रहे वाला लगथुन। अब तोहन के बताना हो कि कमेंट बॉक्स में लिख के कि लेखक के का नाम लगे, ठीक हो। तो देखा एकर में का पूछल गेल होन, तो समाधान बतावल गेल है, तो एकर में कोई समाधान नहीं बतावल गेल होन कि जे उग्रवाद है ओकर कैसे समाधान करावल जाए। तो एकर में कोई समाधान बतावल नहीं गेल होन, तो डी हो तो सही जवाब, है ना। देखा अगर जवाब दे दिले हबा ठीक हो ने, तभी हम अंतिम में बता देबोन, है ना, कि एकर लेखक के लगन। बना हमारे साथ बनल रहा, बता देबोन अभी तुरंते। चला 25 कर जवाब दहा। तो एगो रघु बहू बड़की भंदरुआ माए एकर में एगो है। तो देखा हमें नहीं बोलो ये बोल चाल में एगो है ना, एगो फलना की मम्मी फलना के, है ना, ये बाप तो फलना ढिमका बोलो ये ने। तो एगो मतलब या अहो मतलब एकर में का कारक लगोन तो बताना हो। तो देखा एकर में तो संबोधन नहीं हो ना, एगो मतलब संबोधन करे थी, तो एकर में ए जे हो तो सही जवाब। और जे लेखक के नाम होन वो लगोन चितरंजन महतो चित्रा जी, जे छैयर कहानी संग्रह लिखले हथुन। तो चला 25 गो सवाल लेकर आए हलियो, और जे हलुन 25 क्वेश्चन ई व्याकरण से हलोन। तो ई क्वेश्चन तोहन के कैसन लागलो तनी कमेंट बॉक्स में लिखिया, और सबके अपन दोस्त यार के शेयर कर दिया, और बढ़िया लगलो तो तनी सब्सक्राइब भी कर दिया। तो चला फिर से झारखंडी जोहार करो।